राम राम सा, राधे राधे, जय श्री कृष्णा। आज आपने बात सुणाऊं के विक्रमल अदित्य री, के राजो केड़ो रहणो चाहिजे, के विक्रमल अदित्य जेड़ो राजो रहणो चाहिजे नगरी रो। तो आज आप इनी बात मैं सुणाऊं, तो आप लोग इनी बड़े प्रेम हूँ बात सुणजो और भाई और बहना और म्हारा चैनल ने सब्सक्राइब जरूर करजो, बहन री सपोर्ट आप जरूर करजो सा, घंटी आलो बटन है नी आप जरूर दबाजो सा। तो आज आप बात सुणो विक्रमल अदित्य री। और भाई राजो केड़ो रहणो, विक्रमल अदित्य जेड़ो। तो वे राजा साहब रो नाम हो विक्रमल अदित्य। तो वो राजो एड़ो हो धर्मी के मतलब आपरे घर नगरी रे मायने कोई भूखो है, प्यासो है, मतलब संत जिमावणा, इतो मतलब धर्मी हा बे गांव रो विक्रमल अदित्य राजा साहब, इतनी बड़ी नगरी है नी, नगरी मतलब पूरी धर्मी, पूरी नगरी रे मायने वे इतो धर्म करे के मतलब बेनी पूरी नगरी बेन वास्ते झूरे न बेन वास्ते भाई मतलब बेन चावे बे राजा साहब ने के भाई म्हाणे घर नगरी रो राजो रहणो नी तो विक्रमल अदित्य जेड़ो रहणो। तो वो राजा साहब विक्रमल अदित्य नी आपरी घोड़ी ले और शाम रा रात री टेम, अबे तो कांई के नी पोरा ही तो घणा ही है, राजा साहब पछे कुण कांई के राजा बणिया पछे कुण पोरो लगावता। तो अब विक्रमल अदित्य राजा साहब है नी आपरी रात री टेम आपरी नगरी रे नी बे खुद पोरो लगाता। कुण बे? विक्रमल अदित्य। आप है नी म्हारी बात है नी पूरी एंड ताईं सुणजो तो आपने सारांश जरूर मिलेला और ज्ञान भी जरूर मिलेला। तो कहनी के जेड़ो ज्ञान है, जेड़ो ज्ञान ने जरूर बांटणो आपरे। तो कांई के भाई के बे विक्रमल अदित्य है नी, आपरे नगरी रे बे खुद घोड़ो ले और रात री टेम पोरो लगावे। बी समय रे मायने पोरो लगाता टेम रे मायने कांई रात रा आया चार चोर। चोर आया तो बे विक्रमल अदित्य राजा साहब कियो के भाई थे कुण हो? के मैं जको चोर हाँ के। के अठे भाई मतलब मैं जको चोरी चिकोरी करता अनु ने फिरां पेटा भराई वास्ते, के भाई थे जको अठे म्हां चोरी करन आया। तो बे विक्रमल अदित्य कियो कि भाई ई नगरी रे मायने तो थे चोरी करज्यो मती, क्योंकि आ नगरी है म्हारी और धर्मी नगरी है और पोरा है नी मैं खुद राखूं। आप है नी बी समय रे मायने कांई बी विक्रमल अदित्य रे ही हात राणियां बी राजा साहब रे और आठवीं ही माँ। पर बे चोरां रे धके बेणी चोरी धके आयगी बी राजा साहब री राणियां री और बेणी माँ री। बे हातू ही कांई करे, राजा साहब अनु ने आपरे निकले, एन बे जको हातू ही ये कांई जादूगर हो। जादूगर हो जो कांई बी नगरी रे गले एक बार धूणो घाल्योड़ो और संत बण्योड़ो हेर बैठो। तो बे शाम री टेम बे राजा साहब निकले, हेर बे हातू राणियां, हेर बेणी माँ और बेणे बे आठू ही भी अतितो साग बतीसो भोजन ले और ए बढ़िया बढ़िया गहना और पोशाकां फेर एन भी मतलब बी जादूगर कन बे जावे शाम रा। तो बे चोर कियो के भाई राजा साहब, थे म्हाने पालो तो मैं थाने है नी एक चीज है नी बात है नी थाने केवणी चाहूँ, सुणावणी चाहूँ। तो के राजा साहब कियो के भाई थाने सौ ही गुना माफ है, जको मने थे भाई चोरी री कोई बात रे, जको मने थे बताओ। तो बे चोर कियो, नी राजा साहब, म्हाणे मुंडे हूँ तो म्हां थाने नी बता सकां। एक बात है के म्हां थाने भाई मतलब थाने बतावण आला ने म्हां बता सकां। तो बे राजा हा हठ लागा पण लागा के नहीं नहीं भाई मने जको थे है जको बात बताओ। तो बे चोर कियो के थाणे गां नगरी रे मायने गांगली नाव घासण है, जका ने थे जाय हेर पूछ लीज्यो, तो बा थाने हर बात रो मेनो दे देई के। वाह, बे राजा साहब आ सुबह दिन उग्यो, बेने झकी नी पड़े कि भाई बात चोर मने किवी के भाई मतलब थाने आ ज्ञान री बात है, मतलब पूरी हुणज्यो थे। तो बे राजा साहब है नी, सुबह नहाय धोय नाणा पाड़ा कर, हेर बी गांगली घासण घरे गया नगरी रे मायने। बठे गया तो बा गांगली घासण कियो, कियो राजा साहब आज आप म्हारे घरे आसण मांड्या और आओ सा। तो भाई बा सेवा चाकरी करी राजा साहब री और जड़ी ही जड़ी हेन बिने पूछ्यो बेन राजा साहब ने के आ सा आई आप म्हारे नगरी, म्हारे घरे आज राजा साहब न। तो कियो मने है जको मतलब एक कोई चीज रो भाई मतलब मेनो देवणो है, जको तू मने मेनो दे। तो बा गांगली गासण कियो, नी राजा साहब, म्हाणी है नी थे नगरी रा रुखाळा हो, और थाने भी ना म्हाणी, बिने है जको हर बात रो ध्यान पड़तो, बिने गांगली नाव गासण ही जका ने पूरो ध्यान हो। तो बा गांगली नाव गासण ही जो कियो के भाई राजा साहब, थे नी मेनो मती पूछो, मेनो पूछो तो थे नी पछे पिसताओ। के मैं नी पिसताऊं? हेन राजा, बे राजा रजवाड़ा, हठ झेलिया पछे कीरो हठ जटे। तो कियो नी के मने रोन मत रो, तू ई बात रो मने जको मेनो बता। तो बे विक्रमल आदित्य ने बा घासण दो चार बार तो भाई बेने ना दी, कियो थे मने मेनो मत पूछो, थे पिसताओ। के नहीं मने बताओ। तो बा है जको कियो के मैं एक काम करूं, जको थे, बेने विक्रमल आदित्य ने कियो, जको थे करो, जको थाने मेनो मिल जाए के। कियो ठीक है। तो बा गांगली गासण कई बे राजा साहब ने फाटोड़ा गाबा फेराया। फाटोड़ा गाबा फेराइन बेण माथे कई के गुळ री करी पाद, गुळ री पाद करन मतलब बेण माथे गुळ रो छिड़काव दियो, क्योंकि मतलब बे गंदा रही, जण बेण माथे माखियां जीणे की मतलब मगतो भिखारी बेन राजा साहब ने बा बणाया। तो कई के बेने मतलब गुळ रो छिड़काव दे, हेन बे राजा साहब रे फाटोड़ा कपड़ा फेराई, हेन बे राजा साहब ने बा गांगली घासण कियो, कियो थाने मतलब बठे की बणाई देवे, तो एकर थे पड़ता ही दुड़ता म्हारे कने आ जीज्यो। एन म्हारे कने नी आया, तो थाने बीच में ही मतलब मौत रे ज्याली के। के राजा साहब कियो ठीक है। वा बा फाटोड़ा कपड़ा फेराई, गुळ रो छिड़काव दे, इनके बे माखियां भीणना, भीणना माखियां झिणकण ढूकी। कियो फलाणी जगह बा गांगली घासण कियो गांव रे बारला पाड़े धूणो है, बठे जाए धूणा रे कने थे बैठ जीज्यो, हेन थाने जको मेनो मिल जाई के। वा राजा साहब है जको झोली झंडा घलाई दिया, मगतो भिखारी बणाई दिया। राजा साहब है जो धूणा रे बारला पाड़ जाए, हेर बो मतलब बो जादूगर हो, जका ऊं जाइन भाई डंडोत महाराज करिया, एन के बो जादूगर कियो बैठ जा भाई अल्ला पाड़े, अबार मैं जीमूं जण थने है जको टुकड़ो दे खाणो जिमाऊं के। वा राजा साहब बैठगा। राजा साहब बैठा और कई बा टेम री बे राणियां रे न बेणी माँ रे न के भाई मतलब बे छमा छम करती हातूं राणियां न बेणी माँ बी मोड रे मतलब तीतो साग बतीसो भोजन एन छमा छम करती राणियां बणियोड़ी आई सा। आइन बेन राजा साहब ने बेन मतलब बिन जादूगर हो जका ने खाणो जिमाई। ए रीन के बो जादूगर जीम चूर लारे बच्यो। जो कियो भाई एक राणी हेंगा मोटोड़ा जका ने कियो के एक मगतो भिखारी बैठो अड़ला पाड़े। ए जका ने जो तू खाणो जिमाए ना जाके। वा बा राणी है जको बो बच्यो लार खाणो जको बी मगता भिखारी वास्ते लेन गिया आपरो राणी रो हो कुण राजो। खुद रो पति आ बठे भिखारी बण्योड़ा बैठा। तो म्हारी बात पूरी सुणज्यो तो आपने मेनो मिली। तो बे राणी है जको जाय आपरे बे पति ने, बे भिखारी ने, राजा साहब आ खुद जका ने जिमायो खाणो। खाणो बे राजा साहब जीमन बे चलू करियो बी टेम बी मूछ रे माथे हाथ फेरियो। एन खेंकारो करियो क्योंकि आपरी आदत है जको तो कठी जावे कोनी। के बी फट बी राणी ने ध्यान पड़ियो। राणी कियो रोन मत रो भाई, ओ तो राजो साहब खुद है के। वा राणी आपरे दौड़ी दौड़ी बैठा ठीकरा बर्तन लेगी, हेर जायन बीने कियो, कियो रोन मत रो, अबे म्हाणी तो आज मौत आयगी के, म्हां तो कोई आज जियां न कोई काल जियां, म्हाणी तो मौत आई जकाणी के खेर ही कोनी। तो वो जादूगर पूछ्यो, मोड कियो के काई बात है राणी? के हाँ के रोन मत रो, ओ है नी जको मगतो भिखारी थे बताए जको, ओ है जको राजो है के। म्हाणो खुद रो पति है, हेन म्हाणी तो बे कोई मौत आयगी के। म्हां तो के पकड़ीजगी। तो बो जादूगर भी बैठोड़ी बैठोड़ो बी धूणा रे मांयनू चिमटी भर बानी ले, एन करिया, उहु, मतलब कियो राजो रेवे तो कुत्तो बण जीज्यो के। वा सा, वो जादूगर बी विक्रमल आदित्य ने राजा साहब ने कुत्तो बणाई दियो। वा बे कुत्तो बण्योड़ा बैठा, आगे बी राणी ने कियो जा निकर ना के, पाछी जा। राजो रही जणे कुत्तो बण्योड़ो बैठो रही, हेन दूजो कोई मगतो भिखारी रही, जणे मगतो भिखारी ज रही। वा बा राणी गी दौड़ी दौड़ी, आगे कुत्तो बण्योड़ो बैठो, के हाँ सा, राजा साहब ही जान कुत्तो बण्योड़ो। तो वो जादूगर आजाद रेगो। कियो चलो, अबे आपां महल में आपां ही राज करां। हेन ओ राजो जको कुत्तो बण्योड़ो ही फिरी के। वा सा, बे तो आपरे ले रतड़ा झगड़ा कोई रे नून आपरे मेलां रे मांयने गियो बो मोड़, हेर बो जादूगर न बे हातू ही, आठू ही बीरी मां न हात राणियां वा उठे मेलां रे मांयने गिया। बे तो आपरे रच्या मच्या मेलां में रेवे। एन गांव ने कांई के नी पूरा ने अलोई मचाई दी, मतलब एने अणूतो दुख दे पूरी नगरी ने। हेन बो राजा साहब है नी, राजा साहब है जको कुत्तो बण्योड़ो, अबे भी गांगली घासण घरे जावे, तो बे जावे कीकर? मतलब भाई कुत्तो शाम री टाइम घरे जावे, गांव रे बिचाकर तो अन्नू अन्ने बाग गलियाला कुतड़ा है जको बेने चावे, तो बेने कुत्ता खावे तो जावण दे कोनी बीरे घरे। वा, बे कांई करियो के शाम री टेम गायां जावे गांव रे मांयने गौशाला री, तो बे गायां रे पीछे पीछे, पीछे पीछे, पीछे पीछे बे राजा साहब भी गांगली घासण ने घरे होळे टळिया। गायां रे पीछे पीछे बे गांव रे मांयने भी घासण ने घरे गया। घरे गया तो बो कांई भी घासण ना कोई टाबर हा, पोता पोती हा, तो बे बीने राजा साहब ने पाछो गोचो लियोड़ा ठोके न बारे ताड़े के बाले कुत्तो आईगो घर में धुरे धुरे करे। तो बी गांगली घासण ने ध्यान पड़ियो के राजा साहब ही जे। के बे टाबरां ने कियो डबो डबो के ठोको मती, आवण दो, घर में आवण दो के। वा राजा साहब आइन मांयने बैठा, कुत्तो बण्योड़ा। राजा साहब बैठा, तो बा गांगली घासण कियो, मैं थाने कियो न राजा साहब थे पिसतावो, पिसतावो, तो बे गाबड़ू करे यूं लटकारा। कुत्तो बण्योड़ा बोलीजे है कोनी। गाबड़ू लटकारा करे के हाँ। तो कियो अबे नी, मैं आपने पाछा बणाऊं मिनख, पाछा मिनख राजा साहब बणाऊं, पण ई नगरी रे मांयने थाने के अबे जीवण देला कोनी। तो बे यूं गाबड़ू करे के जको मैं थाने केऊं ज्यूं थाने करनो पड़ेला के हाँ। कुत्तो बण्योड़ा बोलीजे बे राजा साहब हूं है कोनी, विक्रमल अदित्य हूं। तो बे कांई के गाबड़ू लटकारा करे तो बा गांगली घासण आपरे पाछा बेने मिनख बणाया। कुत्ता रा पाछा इंसान बणाया। इंसान बणाई बा तावीत कर हेन बे राजा साहब रे बांध्यो। बांध हेन राजा साहब ने कियो, जितो रात भर थाने उड़णो है, जिता थे उड़ लीज्यो, हेन सुबह थे उतर जीज्यो, हेन ओ तावीत जमीन में गाड़ दीज्यो, थे थाणे कमाज्यो और खाज्यो, ओ तावीत है जो मारे ठाणे आई जाई, हेन माणी नगरी तो अबे थाणे राजा साहब हुन्नी जड़ी जे, हेन थाने ई नगरी रे मांयने जीवण दे कोनी। वा साहब है विक्रमल अदित्य राजा साहब है जो बा ज्यूं गांगली घासण कियो ज्यूं करियो, आपरे ताबीत कर बा बांध्यो, जिता रात भर उड़णा हा, जिता उड़ लिया, हे सुबह आपरे कोई नगरी आई, जठे उतरगा, हेन बो ताबीत जमीन में गाड़ दियो, हेन बे राजा साहब आपरे नगरी रे मांयने गया, के भाई खाणा री तसल्ली रे मांयने कठी भाई मेहनत मजूरी करां, हेन आपां है जको कमाई कठी खावां के। हेन बो ताबीत पाछो गाड़ दियो, बी गांगली घासण घर आईगो, हेन बे राजा साहब भी नगरी में गया। नगरी में गया तो बी टेम रा कांई के यूं जावता आड़ला पाड़े ने के बे कुम्हार और कुम्हारी है जको आगे कांई गदेड़ा माथे माटी लावता। कुम्हार कुम्हारी भाई मतलब माटी लावण वास्ते जाता मटकियां घड़ने वास्ते। तो वो हामा देख्या, कियो भाई कुण है? के मैं, थारो कांई नाम है? कियो मारो नाम है भाई भीखो। घणाई बे राजा साहब हा, विक्रमल अदित्य हा, पण नाम बतायो, मारो नाम है के भीखो के। तो भाई के ही जावे तो के भाई मैं कोई मेहनत मजूरी रे वास्ते आयोड़ो हूँ, पेटा भराई रे वास्ते। तो बा कुम्हारी रे कुम्हार कांई पेट रे मांयने औलाद कोनी। तो बा कुम्हारी भी बाबा ने कियो के ओ नी रे, तो ई भीखा ने आपां ही राख लां, अपणे ही बेटो बेटी है कोनी, हेन अपणो ही बुढ़ापो है, आपां ने ही भाई मतलब अपणे हियारो मिल जाई, हेन आपां ही राख लां के। तो वो डोकरो कियो, कांई कोनी, थारो जीव है तो राख ले। तो वेने पूछ्यो, भाई तू म्हाण कन रेजी कांई, माटी लावणी, खोदणी, माने हियारो देवणो, माटी गूंदणी? तो वो विक्रमल अदित्य राजा हो जो कियो के रह जाऊं, क्यों कोनी रहूं के भाई, मतलब मन्ने तो कमाइन खावणो है, थाण कन ही रह जाऊं के। वा, वो विक्रमल अदित्य है जो बी कुम्हार कुम्हारी रे हाथे आपरे जावे, माटी खोदे, गदेड़िया माथे डोकरो डोकरी घर रेवे, एन माटी लावे, एन मटकियां घड़े, और वो मतलब बेने डोकरा डोकरी माटी गूंदे, एन बेने राजा साहब है जो भाई मतलब कुम्हार घरे बे रेगा। तो बी समय रे मांयने कांई बी नगरी रे मांयने बी राजा रे, बी नगरी रे मांयने राजा हो जकाणी कंवरी रो ब्याह हो। राजा री कंवरी रो ब्याह हो तो बा राजा री कंवरी कियो मारे बर थापणो तो कैसो के विक्रमल अदित्य जेड़ो। के भाई मारे पति केड़ो रेणो के विक्रमल अदित्य जेड़ो, के भाई मतलब मारे जको बर है नी कुण थापी के हथणी थापी। भाई राजा ने कियो, भाई थे कोई मारे नी पति देव नी थाप सको, म्हारे बर थापी हथणी के। तो बी टेम रा कांई के मतलब प्रोग्राम राख्योड़ो हो बी नगरी मांयने राजा रे है ना, प्रोग्राम राख्योड़ो हो। तो बी मोटा मोटा सेठ, साहूकार, राजा रा हीरा रा जड़ा लड़का आया, क्योंकि बी के भाई कोई ने भाई के केड़ो बी रे बर चाहिजे, हथणी मद पाई, तो भाई मतलब बी रे लड़की रे पति थापी। तो बी टेम रा कांई के बो कुमार कियो बी कुमार ने के हे ओ भीखा रा काका भाईसा है जको भाई मतलब बे विक्रमादित्य ने बो रेवण ने ढूको कुमार कुमारी घरे, तो बे मतलब आपरे बेटा दांई राखण ढूका, क्यों बेने औलाद ही कोनी। तो के भीखा रा बाजी, के हाँ, के आपणे गांव रे मांयने नी आज जको प्रोग्राम है, मेळो है, राजा री लड़की रो कंवरी रो ब्याव है, बर थापी, एन पूरा के नेटा नेड़ा नेड़ाला लोग आया, सेठ और साहूकार, आपणे नी रे भीखा ने मेलां जको देख आवे के। तो के मेल दे के। तो वा बिन विक्रमादित्य ने कियो भाई, थूं ही जा गांव रे मांयने देख आ के राजा री कंवरी रो ब्याव है न आज के मेळो है अणूतो ही के। आ वो विक्रमादित्य सेठ साहूकार मोटा मोटा हा, जकां ने कुर्सियां ढाळियोड़ी ने मतलब पिलंग बिछायोड़ा ने बैठा सा सेवा रे मांयने बेने अणूता लगायोड़ा पोरैत। तो बे कांई वो विक्रमादित्य गियो, तो वो हेंगाणे लास्ट मांयने लाई लेण रे मांयने ऊबो, कुण बो राजा साहब, पण बो कुमार घरे आ, कुमार लड़को बणियोड़ा। तो बा राजा री लड़की है नी, तो बिने बात की हुई किने के बी हथणी ने, कियो म्हारे बर थापे तो हथणी थूं ईज है, म्हारे बर थापे तो केड़ो थापे के विक्रमल आदित्य जेड़ो म्हारे बर थापजिए के। के वाह बा हथणी है जको पूरा बे सेठ साहूकार बैठा जठे घूमती घूमती घूमती, क्यों कोई विक्रमल आदित्य जेड़ो कोई राजा जेड़ो कोई होई कोनी। तो वो विक्रमल आदित्य खुद ऊबो, तो बा दौड़ बा हथणी हेर बीरे भीखा रे जाइन गळा रे मांयने माळा घाल दी। तो बे सेठ जी ने बे राजा साहब ने कियो रे हथणी चूकी, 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 हथणी तो चूकी के। आ के वो तो कुमार लड़को है, हेन कुमार घरे रेवे, हेन वो राजा साहब कियो म्हारो ही नाक बढ़ाई दे, हथणी चूकी के। वाह, बी हथणी कनूं बी कुमार बी माळा घालियोड़ी बी विक्रमल आदित्य रे गळा रे मांयनूं पाछी काढ़ लाया। पाछी काढ़ लाइन और कियो के हथणी ने फेराई। फेराई तो बा राजा री कंवरी कियो के ए हथणी, थूं ही म्हारी माँ है, तू है जको कुमार लड़का रे ले जाए तो हथणी माळा घाली, म्हारे बर थापे नी, तो ऐसो थापजे के विक्रमल आदित्य जेड़ो। तो बा पाछी हथणी और घूमती, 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 क्योंकि घणाई सेठ साहूकार, घणाई बैठा एड़ा फूटरा हीरा बण्योड़ा, पण तोई बा दौड़ जाय पाछी होकड़ दे, हेन बीज कुमार लड़का रे बी विक्रमल आदित्य रे गळा में घाली। तो और कियो हथणी चूकी, चूकी के, हाँ, के म्हाने तो मतलब पूरो नाक बढ़ाई दियो, गांव रो राजो कियो, हेन ओ तो कुमार रो लड़को है। तो बिन गांव वाळा ने वे कोई आ जको धक्का धूम दे बी राजा ने, हेन थोड़ो आगो ताड़ दियो। आगो ताड़ियो तो वो थोड़ो मतलब 5-10, 20 एक पांवडा आगो जाय ने, मतलब वो देखण ढूको वो राजो। घणाई बे खुद राजा साहब हा, पण मतलब समय एड़ी रिया करे। तो वा तीजी बड़ा माळा फेराई, तो बा हथणी कियो बिन हथणी ने के म्हारे बर थापे नी, तो विक्रमल आदित्य जेड़ो थापजिए हथणी। और बा हथणी घूमती घूमती वो 20 पांवडा आगे ऊबो राजा साहब, जकाने दौड़ ए जाय बी गळा रे मांयने माळा घाल दी। तो औरूं कियो नहीं, नहीं, हथणी चूकी के एड़ा एड़ा सेठ साहूकार, एड़ा फूटरा हीरा रे जड़ा राजा रजवाड़ा बैठा जकाने माळा नी घाले, ए नी कुमार लड़का रे हथणी माळा घाले। तो बा राजा री कंवरी कियो नहीं, अबे आ माळा फेराई दी, जको ई म्हारो बर है, चाहे चूक की किस्मत है म्हारा, पण आ माळा फेराई दी हथणी, जको म्हारो बर है, चूकी चाहे नी चूकी की। वा बी राजा साहब ने बी टेम रा बी राजा री कंवरी रा पिताजी ने बी राजा साहब ने गुस्सो आईगो, कियो के म्हारो तो नाक बढ़गो, तो कुमार रो लड़को है, है ना कुमार घरे जाई, कोई जाति रो नी, कोई सेठ नी, कोई साहूकार नी, कोई ऊंची जात रो नी, है न बो कियो मैं गांव रो राजो, है न म्हारो तो कियो काठो ही नाक बढ़ाई दियो के। तो वो राजा साहब ने गुस्सो आयो, जो राजा साहब कांई कियो, के इने कोई डंड देऊं, कोई डायजो देऊं, कोई अन्न देऊं, कोई धन देऊं, हेन काळी छकड़ी बळद दे दी डायजा में, हेन बाई ने पावणा ने हीक दे दी शाम री टेम, हेन बे एक दो हाळी बाळ दी हा, जका ने कियो के गांव रे गळे अंगोरा है, अंगोरा रे मांयने ने छोड़ियो के म्हारे वास्ते तो के बेटी आज ही मरगी के। वा बे हाळी बाळ दिया, काळी छकड़ी बळद जोत, हेन आपरे बे राजा री राणी ने बो विक्रमल अदित्य, और जको बी पन्नीज, हेन आपरे बाकी पन्नीज जी टेम रा बा तलवार तो कने ही, हेन आपरे भाई के कने रोई ही जका ने मांयने डेरा दे दिया। बठे कांई के बी टेम रा गांव रे गळे कांई भूतां रो मेल हो। बो राजो कियो बी भूतां रे मेल रे मांयने ने छोड़न आजीजियो। कोई नी तो फिरी गिरी मण आई कर धके। हे आ बेटी ने जो रात रा भूत है जको मार देई, हेन पापो कड़जी के राजा ने गुस्सो आयगो। तो बे पोरायत हा जको मतलब काळी छकड़ी बळद माथे ले, हेन बेने बो भूतां रो मेल हो कने गांव रे बारला पाड़े, जठे जको बेने छोड़, हेन राती बासो ले लियो बे बठे छोड़, हेन आपरा हाळी बाळ दी पाछा घर गी परा, हेन बे विक्रमल अदित्य, हेन बा राजा री कंवरी जको, पन्नीजी जको राणी, हेन बी भूतां रा मेल रे मांयने बठे बैठा। अबे मो अंधारी रात पळ पळ पाणी पड़े, हेन मिंजान आधी आई, हेन भूतां रो मेल। अबे बा राजा री कंवरी है जको तो डरे, कियो रोन मत रो, आपां तो करम तो पेचाणिया, चलो कांई कोनी, अपणा करम है, हेन आज मौत आई जकाणी तो खैर नी है। वा सा अड़ली बाण दरवाजा रे कने तो बो विक्रमल अदित्य बैठगो तलवार ही कने ज, हेन अड़ला दरवाजा रे गळे बे एक राजा री कंवरी बैठगा। आपरे कोई बोले न कोई चाले, क्योंकि भूतां रो मेल और डर लागे न्यारो। वा सा पळ पळ पाणी पड़े, मिंजान आधी आई न खे भूत रात रा भूतां रो मेल हो, भूत चिल्लायो सा। भूत चिल्लायो तो ऊ भांत रो चिल्लायो सा के कांई के नी हंगणा मूतणा आ जावे, गाबा भरी जावे नी, जेड़ो चिल्लायो। भूत रो तो कांई के नी के डर लागे, जका बे भूत रा मेल रे मांयने बैठा। वा सा बे बाई सा रा बी टेम रा कपड़ा रेगा गीला। हेन बो चिल्लायो न के कियो कुण रही? के बो राजो बोलियो, कियो कुण कांई है? विक्रमल अदित्य राजो हूँ के। बी टेम रा बी राजा री कंवरी ने थोड़ो मतलब काळजा रे मांयने ठंडक मिली, कियो हाँ, हथणी कियो भर तो थापियो तो विक्रमल अदित्य जेड़ो के। तो के कुण है? के मैं हूँ विक्रमल अदित्य। तो बो भूत कियो, कियो मैं ऊपरू पड़ूं नीचो, थार कने कांई शस्त्र पाती है? कियो म्हार कने है तलवार, खंडो है के। के तलवार है नी तो के मैं पड़ूं, म्हारी पड़ता री गर्दन काट दीजिए। तो मैं थारे रे जाऊं सोना रो सांकळो है, थारू गर्दन नी कटी तो थारी मौत है जकाणी आज खैर नी है। तो बो विक्रमल अदित्य आपरे ले तलवार हेन ऊबो रियो, कियो आज्या के। क्यों बो ही राजो हो, विक्रमल अदित्य हो। वा सा बी टेम रा बे बाईसा ने थोड़ोक काळजा रे मांयने धीजो बंधियो के हाँ, है तो म्हारे तो पति है तो विक्रमल अदित्य जेड़ो है के। वा, भूत है जो भूत रा मेल रे मांयने ऊपरू पड़ियो नीचो, पड़तोड़ा रे बे विक्रमल अदित्य है जको ठोकी गाबड़े माथे तो कर दिया दो ढोल। वा सा बो भूत बणगो सोना रो सांकळो। वा, बी टेम रा पछे बे राजा साहब विक्रमल अदित्य आपरे बी राणी ने छेड़ी बतलाई के कीकर राणी सा, कियो कीकर कांई है, म्हारे तो कपड़ा रेगा गीला, भूत चिल्लायो जी टेम रा, हेन भाई मने अबे थोड़ी काळजा रे मांयने संतुष्टि मिली के भाई म्हारे बर है तो विक्रमल अदित्य जेड़ो है। तो कियो के आप है नी, आपरा कपड़ा चेंज कर लो, कोई टेंशन नी है। हेर ओ थाने अन धन रो पार ही कोनी के। वा बो भूत होना रो सांकळो बणियोड़ो। हेर बे आपरे कपड़ा चेंज करिया, दोनूं धणी लुगाई आपरे जेड़ी ही जेड़ी मन री बात करी। तो बी टेम कांई के बो भूत चिल्लायो नी, बी टेम रा बी राजा रे नी, बा कंवरी एकदम डरी नी, जी टेम रा बी राजा रे नी कोढ़ उघड़गो, बी रे पिताजी रे। तो बा सुबह है नी, सुबह बा राजा री राणी कियो के छाने छाने आपरे कोई दासणी जका ने मेली के पेट बारे काढ़ी, हांडी बारे तो कोन काढ़ी, कंवरी ने रात रा भूतां रो मेलां रे मांयने बठे पे राजा साहब भेजी, तो म्हारी बेटी ने तो मार दी। कांई के नी, बाप रो तो थोड़ो घणो काळजो काठो रिया करे, माँ रो थोड़ो काळजो कांई नी काचो रिया करे। तो अब आ राजा री राणी है नी बी कंवरी री माँ ही जको कोई दासण ने मेली, कियो ते भूत बा एड़ी ही होशियार है जको भूतां रे मेलां में जावे कोनी, दासी है तो कांई रियो के म्हाने ही मार दे। एक भोली ही एड़ी अबला जका ने मेली, कियो जा तू निंग करन आ, कियो मैं अबार राणी सा, अबार बाई सा री निंग करन आऊं के। वा सा बे गी, गी बा दासण, गी तो आगे बे बाई सा बैठा, आपरे मौजूं। तो जाइन बैठा न के बेन कियो के बाईसा कीकर हो तो ठीक, के मने जको आपरी माताजी मेली राणी सा। तो बे बाईसा कियो के हाँ, मैं तो हूँ तो गोरी, पण मारी माँ ने केजे के बा तो रड़ी रेठ है, कोई टेंशन लेणो काम कोनी। एन बिने केजे के पेट बार काढी, हांडी बार काढी कोनी, मने चलो धन दौलत तो थे कोन दियो, पण एक दासी तो के मने दे दे के। के वा ठीक है। वा बा दौड़ी दौड़ी गी पाछी, पाछी गी तो बा राणी सा ने कियो के बाईसा तो बहुत बढ़िया है, हेन उकरी हाय बीं बैठा है, हेन कियो के नी रे तो एक दासी दे दे। तो बा बे राणी सा कियो नी रे तो थू ही जा परी के। कियो बा मेल नूं भरियोड़ी, हेन वा कियो तू ही जा परी। वा बा दासी है जको पाछी आयगी, कियो बाईसा मने ही मेल दी। कियो वा कईं कोनी, थू ही मारे तो भली है। वा बा मेल नूं कूंचा ऊं भरियोड़ी, तो बा काईं करियो के बे राणी सा, बे बाईसा, एक होना रो थोड़ो इतो डलो तोड़, एन कियो जा है जको बाजार में कपड़ा लत्ता लिया थारे के। वा बा होना रो बो डलो ले, एन बाजार में गी बा दासण। तो बे हेठ जी जो करे, अठे आई है बास थोड़ी सुबह सुबह। बी दासी ने के, बळे ना गी पेडी रे माथे, मारा जको हेंग दिन री कमाई खराब रह जाई के। तो बा होना रो डलो बतायो, कियो लेणो के न लेणो? तो बे हेठ जी दासण के, आव आव, अठे बैठ तू, थारे केड़ो चाहिजे थान, हाली बालियां के लारे बढ़िया बढ़िया कपड़ो देवो है ने। वा बढ़िया आपरा ड्रेस ले पाछी घर आई, तो एक डली दी कियो जा सिलाई आला कने, ड्रेस सिलाई लाई। एक दी जो कियो नाईण कने जा, माथो धुपाई, हेनाण हपाड़ो कराई, कियो मैं होना रो तो कोई पार ही कोनो, तो बो हांकड़ो होना रो बणियोड़ो। वा बा दासण आयगी, आपरे दासण काम करे, एन बाईसा बढ़िया बैठा, बी टेम रा काईं के बी मोड़ ने पतो लागो, कियो राजो है नी हाल ताईं के जीवतो है। बे राणिया कियो रो न मत रो। एन बिन पतो लागो के फलाणी फलाणी नगरी रे मांयने वो राजो है जको विक्रमल अदिति है, जीवतो जागे है। तो बो कुण बो जादूगर मोड़ हेन बीरी बे राणिया हेन बेने पतो लागो के फलाणी नगरी में हालो। हेन आपां है जको कीं मत करो, बठे ख्याल मांडो। हेन बिन राजा ने है नी मारनो है के भले ही कीं रोक आपां ने, बो आज ही जीवतो है जणे मार देई के। वा सा बे आया, आई, हेन कियो बो जादूगर तो होई जो मोड़, कियो नट नटनी रो ख्याल मांड्यो, जणे कियो के भाई मतलब बे आपां मांगा बीरो बो रहो रो है, बी राजा रो, विक्रमल अदित्य रो गांव रो राजो है, जको आपां ने कीं देवे नी, जको मैं मांगू, मैं बणू ज्यूं थे बण जीजो। तो बो मोड़ है नी नट नटनी रो जाय बी नगरी रे मांयने ख्याल मांड्यो। ख्याल मांड्यो तो ऊ भांत रो मांड्यो तो भाई कोई अनेक लोग ने पसंद आवे जेड़ो। वा, बो राजो अन बी बाईसा रा बे भाई र हाली बालदी र हेंग बैठा गांव रा, तो बिन कियो बी मोड़ ने, तो बी टेम रो बो राजो है नी, राजा साहब रे कीरो सहयोग हो के एक आपरो भाई हो, भाई हो कुण हो? भाई मतलब बे देवता में हो, जो बीरो मतलब बी ने घणो सहयोग हो, बी विक्रमल अदित्य रे। तो वो भाई कियो के भाई अबे थारी मौत आयगी ने ई नगरी में ओ मोड़ आयो, जको थने मारण वास्ते आयो। तो वो विक्रमल अदित्य कियो जणे अबे, कियो थने नी ओ ख्याल मांड्यो है, थने मारण वास्ते आयो, तो थने नी भोजाई रा हार रे गळा रे मांयने पोय, हेन इन छीड़ा में पोय दूं थने, तो थने ओ कीकर मारी के। वा, बो मोड़ ख्याल मांड, हेन बी राजा साहब कियो कि बे बाईसा न हेंग बैठा, मतलब कुर्सियां ढालियोड़ा, हेन कियो के बिने मोड़ ने कियो के तू जको मांग, जको ही मैं थने तूठूं के, तू जको मांग, जको मैं थने देऊं तैयार हूँ। तो बो मोड़ बी टेम रा कियो कि मारे तो कीं नी चाहिजे, थाणे बाईसा रो गळा रे मांयने हार है जको चाहिजे, क्यों बीरे मांयने बो विक्रमल अदित्य चीड़ बणियोड़ो, बिण गळा में पोयोड़ो। तो बे बाईसा है जको बिन बो कियो तू, मतलब बो पाछा पेला सलाह कर ली कि तू हार देजे मती 1 लाख ही। तो बे बाईसा है जो कियो, मारो हार है जको थाने कीकर देऊं के, मैं देऊं कोनी के। के बे भाई नानू ने आज को झपटिया मारी, कियो भाई है जको आगे नाक बढ़ाई दियो, कुमार लड़का ते ब्याव करियो, हेन अबे तू मारो पिताजी रो ने नाक नी राखे तू राजा साहब रो, जण एड़ी बेटी काई काम री के बे झपटिया मारी। बी टेम रो बो हार है जको मतलब कि काई थारे चार हार घड़ाई देवां, तो बी टेम रो बो हार है नी टूट गो। हार टूटियो तो बे बा चीड़ा ही जको एक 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 बिखर गई। तो बी टेम रो बो जादूगर है नी, मतलब कूकड़ो बण परो, हेन टपक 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 बे चीड़ा चुगण ढूको। चीड़ा चुगण ढूको जिते ही तो बा चीड़ गुड़ती गुड़ती जान बी राणी सा री कुर्सी रे नीचे गी परी, कुण बो राजा साहब हो नी चीड़ बणायोड़ो। विक्रमल अद्वितीय। जीते ही तो बीर विक्रमल रो अद्वितीय वो भाई हो देवतां रे मांयने, जको है जको मिनकी बणन आयो, मिनकी बणन आयो, बी कूकड़ा बीरी कबूड़ो बण्योड़ो, कूकड़ो बण्योड़ा री बीरी गाबड़ पकड़ मोड़ री न लेन गी परो। वा बी मोड़ ने तो बीने मार दियो कबूड़ो बण्योड़ा ने, हेन बो जको पाछो आपरा भाई ने बी विक्रमल अद्वितीय ने राजो बणायो। राजो बणायो ने बे लेन गयो वो कूकड़ो बण्योड़ो ने के रांडां बे चिलऊ ने ढूकी, के म्हाणा कूकड़ा ने लेगा रे, म्हाणा कूकड़ा ने लेगा। तो बी राजा साहब है नी बी टेम रा, तो बे राजा साहब है नी बी टेम रा, बे राजा साहब ने मतलब वो पाछो भाई है जको इंसान बणायो, एन बी कूकड़ा ने मारन लेगो गाबड़ पकड़न। तो बे रांडां है जको हगली चिल्लाई, कियो म्हारा कूकड़ा ने मार दियो रे, म्हाणा कूकड़ा ने मार दियो। तो वो राजा साहब कियो, कियो थारा कूकड़ा ने काई मार दियो? ए थे रांडां है नी, थे नी करनी नी जित्ती थे म्हारा में कर ली। बिकुण गयो वो विक्रमल अद्वितीय, थाणे काई कमी ही नगरी रे मांयने, घर रे मांयने, जको थे मने मरावणी कोशिश करी, थे इत्ती म्हारे लारे पड़ी, हेन बी नगरी में छोड़, हेन थे बठूं ठेठ अठे तांई आई हो। तो भाई मतलब काई काई तो थे मने मरावण वास्ते ज आई हो। बी टेम रा बीरा भले बी लड़की रे, कंवरी रे पिताजी ने, भायां ने हेंगां ने ठा पड़ी, कियो के कुण हूँ, मैं तो खुद राजो हूँ, विक्रमल अद्वितीय, हे ई फोड़ो मैं अठे आयो धके, हेन ए म्हारे लारे आई मने मरावण वास्ते। तो बी टेम रा नी बे हत्तू रांडां ने नी नातां घाल, हेन बेने जमी रे मांयने गाडी, हेन जको बी नगरी में पाछो जाइन, हेन वो जको गांव रो पिणघट कनूं जावे, जको ही रांडां ने एक जूत ठोकन जावे, जको जावे बे राणियां रे एक जूत ठोकन जावे, क्यों बे नगरी आळा खुश तो घणा ही हा बेण माथे, दू बेन हुक तो घणो ही दियो। ए वो राजा साहब है नी, बिन बे नगरी आळा पाछा बंदाई, गाजा बाजा हूँ, डीजे हूँ, आपरे नगरी में लेगा। हेन मतलब पाछो आपरे नगरी रो राजो बण्यो, हेन बा राणी रीवी कंवरी, हेन बा दासण हाथे, हेन बी राजा साहब विक्रमल अद्वितीय आपरी पाछी नगरी में गया, रीझ मौज आपरो राज हमालियो। हेन एड़ी म्हारी बात है सा, लाइक शेयर सब्सक्राइब जरूर करजो सा। राम राम सा। जीते ही काई करियो के बे राजा साहब कियो अबे नी आपां आपणे नगरी में हालां। वा अब राजा साहब विक्रमल अद्वितीय है नी, तो राणी ने ले आपरे दन दन बे घोड़ा ले, हेन बी दासी हाथे बा, हेन आपरे नगरी हामा आवे। आपरे नगरी हामा आया तो आपरी नगरी रा लोग देखिया, तो बे राजी रिया, क्योंकि वो मोड़ हो न बे रांडां ही हात आठ एक राणियां, जको ए बे नगरी ने इतो दुख दियो सा के बेने हूली माथे राखता। तो बे राजी रिया, अणूता भाई के